इसके ऊपर प्राण न्योछावर करिगे। या कहावन का भवसागर पार उतरिगे। जो रणभूमि में देश के ऊपर हमारे सैनिकों को यज्ञ, हवन, तप, भजन, व्रत, तीर्थ यात्रा, इनकी जरूरत नहीं। वो तो देश की रक्षा करते करते प्राण न्योछावर कर देते हैं, देश की सुरक्षा करते हैं, भवसागर पार हो जाते हैं। क्या बता भला? भाई उखड़े की ना कोडी जग में, बंध गया यो सै मोती। बहुत सी दुनिया बेमतलब फिरे, जान मुफ्त में खोती। दुष्ट पुरुष की मुक्ति कोन्या, फिरे आत्मा रोती। जो औरां की खातिर मर्या करे, उनकी मृत्यु कोन्या होती। और की खातिर भाई रे सदा रह सै अमर जगत में रे सदा। देखे कौन कहे मरी गे, तो भूमि में इसके ऊपर बोल्या रो। भाई, 100 रुपये पवन कुमार कौशिक, मुरथल निवासी, हमारे दोस्त के लड़के, वैसे हमारे भाणजे राजा भी लगते हैं। और भाई, 100 रुपये, भाई का क्या नाम था, जो भी, मतलब, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। भाई रे, बिना बात ना, बिना बात ना लड़्या करें, किसे तुक पै लड़ना चाहिए। खुद बुद्धि तै सोचे बिन ना शक पै लड़ना चाहिए। ए रे छोटी मोटी दुनिया की ना टुक पै लड़ना चाहिए। सही आदमी नै बस अपने हक पै लड़ना चाहिए। मेरे हक के ऊपर कुरुक्षेत्र में रे हक के ऊपर भाई रे तला खून के भरी गे रणभूमि में देश के ऊपर। भाई, 100 रुपये भाई साहब इनाम देते हैं। भाई साहब को बार बार धन्यवाद है, धन्यवाद। आड़ै भाई बैठ के कोई कितनी भी बात कर लो, जो शहीद होते, जो सैनिक हैं, उन्हें जाके बूझो, है कि नहीं? क्या बता तीसरी कली भला? भाई रे, आड़ै बतलाणा, आड़ै बतलाणा और बात सै, रण में जाणा और करके खाणा और बात सै, मांग के खाणा और भाई रे जग समझाणा और बात सै, दिल समझाणा और आड़ै मर जाणा और बात सै, शहीद कहलाणा और। और भाग बिना कुछ मिलता ना रे, भाग बिना कुछ मिलता ना। जाणे कितने वीर डगर गे भूमि में इसके ऊपर। पर सबसे पहला कर्ज मनुष्य पे जननी मात का हो, लंबा चौड़ा जीवन ना सै घड़ी सात का हो। पर मातृभूमि की सेवा में ना ख्याल गात का हो, ये धन माया का के उठे यो तो मोल बात का हो। आए जगन्नाथ की बात मान के मूरख भी बहुत सुधर गे भूमि में। 100 रुपये भाई शौकीन जी पार्टी भाई इनाम देते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद।